जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। कचंदा के नवनिर्वाचित सरपंच पीतर चौहान के जीत के खुशी म खम्भेश्वरी मंदिर म भंडारा के आयोजन। जनपद पंचायत जैजेपुर के अंतर्गत आने वाला ग्राम पंचायत कचंदा के मतदाता मन ए बार सरपंच के रूप म श्री पीतर चौहान ला ग्राम पंचायत कचंदा के कमान सौंपिन हे। आप मन ला बता दें कि ग्राम पंचायत कचंदा म नवनिर्वाचित सरपंच श्री पीतर लाल चौहान ला कुल 643 वोट मिलिस हे, जेमा 131 वोट ले आघू रहिन हे। कुल सरपंच पद सेती छह उम्मीदवार मन अपन भाग्य आजमाए रहिन हे, जिहां मतदाता मन सरपंच के रूप म श्री पीतर लाल चौहान ला चुनिन हे। पीछू पंचवर्षी म कुल तीन सरपंच मन अलग-अलग समय म पद के निर्वहन करे रहिन हे, जिहां वर्तमान म नवनिर्वाचित सरपंच श्री पीतर लाल चौहान के धर्मपत्नी श्रीमती बिमला पीतर चौहान ह पंचवर्षी के आखिरी दौर म ग्राम पंचायत कचंदा के कमान संभाले रहिन हे। बहुत कम समय म श्रीमती बिमला पीतर चौहान ह ग्राम पंचायत कचंदा म लाखों करोड़ों के जनहित ले जुड़े मुद्दा संग विकास के काम करे रहिन हे। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की रिपोर्ट। नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ के नंबर 1 चैनल सीजी पंचायत न्यूज म आप जम्मो लोगन के स्वागत हे। संगवारी हो, अभी हमन छत्तीसगढ़ के सक्ती जिला के जैजेपुर ब्लॉक के ग्राम पंचायत कचंदा के ए माँ खम्भेश्वरी दरबार पहुँचे हन। तो आप मन देख सकत हवा, हमर कैमरा के माध्यम से लोगन मन के भीड़ लगे हे माँ खम्भेश्वरी मंदिर के दरबार म। लोगन मन के भीड़ आज गुरुवार के दिन पहुँचे हवय। तो देख सकत हवा कि जेन तरह के लोगन मन के भीड़ मंदिर परिसर म हवय, तो आज कोन तरह के यहाँ भंडारा होथे, यहाँ भंडारा के आयोजन ग्राम पंचायत कचंदा के नवनियुक्त सरपंच के द्वारा यहाँ कराए गए हे। तो आप मन देख सकत हो, ये मंदिर परिसर के अंदर में आप मन ल बताए के प्रयास करबो कि जेन तरह के लोगन मन के यहाँ भीड़ हवय, लोग मन यहाँ पहुँचे हवय, तो का कुछ ए लेके यहाँ पहुँचे हवय, ओला बताहा। अउ हमर चैनल के माध्यम से आप मन ल बताए के प्रयास करबो, काबर कि ये सक्ती जिला के जैसे माँ खम्भेश्वरी मंदिर के दरबार के आप मन देख सकत हे, मंदिर के परिसर हे। ये मंदिर परिसर म जेन तरह के लोगन मन के आस्था विश्वास रथे, भक्त मन यहाँ पहुँचथे। तो आप कहाँ से आए हैं जी? कहाँ से आए हैं? कचंदा। कचंदा से। कहाँ पहुँचे हो? खम्भेश्वरी मंदिर। अच्छा, का कुछ यहाँ, मतलब, कतका दिन से हो गए ये मंदिर के बारे में आप जाना था, का कुछ जाना था? हाँ, बहुत दिन से। अच्छा, हाँ। तो आज के भंडारा के बारे में का कहना चाहत? आज के भंडारा कौन करा था? गांव सरपंच, अभी जो नया बने। अच्छा, नवा सरपंच बने ते हा? हाँ। भंडारा करा। हाँ। अच्छा, तो वही बात ला कहिन कि ग्राम पंचायत कचंदा म नवा सरपंच पीतर चौहान बने हवय। गांव वाला मन भारी बहुमत ले बिमला पीतर चौहान जैसे रहिस हवय, पूर्व सरपंच रहिस हे, ओकर पति ला चौहान, पीतर चौहान ला यहाँ के नवा सरपंच के दायित्व सौंपे हे। तो आज वही खुशी म पीतर चौहान जी के द्वारा यहाँ पर माँ खम्भेश्वरी के मंदिर के दरबार म भंडारा के आयोजन करे गए हे। तो लोगन मन ला भंडारा के आयोजन म शामिल होए के अपील भी करे रहिन हे अउ गांव म मुनादी भी कराए गए रहिन। तो आप मन देख सकत हवा, अभी हमन लोगन मन से बातचीत करबो। माँ खम्भेश्वरी मंदिर के दरबार म भक्त मन पहुँचे हवा, तो यहाँ एक भक्त पहुँचे हे माँ खम्भेश्वरी के मंदिर के दरबार में। तो आज के भंडारा के बारे म हमन सीधा तौर से गोठ बात कर लेथन। आप मन के स्वागत हे हमर चैनल म, तो आप मन अपन परिचय बताहा अउ आज के भंडारा के बारे म बतलाहा मैडम। मोर नाम शांति बाई सिदार हे अउ आज के भंडारा पीतर लाल चौहान करे हवय, अपन सरपंच में जीते हे ओकरे वो करे हवय। अच्छा, एकर पहली भी तो सरपंच रहिस हवय ओकर मैडम जी, हाँ, तो कैसे मतलब टाइप के आप मन के संतुष्टि रहिस हवय काम ला लेके, विकास ला लेके, अभी का उम्मीद हवय नवा सरपंच बने हे तेला? अब काम ला तो अच्छा से करे हवय, अब ये भी उम्मीद है कि पूरा काम ला अच्छा से करे और बढ़िया अच्छा सुचारू रूप से शुरू करे। अच्छा, तो वही बात ला कहिन हवय कि यहाँ गांव म पहली ओकर पत्नी जी सरपंच रहिस हे बिमला पीतर चौहान जी के द्वारा, तो अब ओकर पति जो बिमला पीतर चौहान के जो चौहान जी हवय, वो ह यहाँ नवा सरपंच बने हे, गांव वाला मन ओला जिताए हे भारी बहुमत ले। तो अब नवा काम करही, नवा उम्मीद हे, नवा किरण हवय। तो यही बात ला लोगन मन यहाँ गांव वासी मन कहत हवय। कचंदा के माँ खम्भेश्वरी के दरबार पहुँचे हन, तो यहाँ पर ग्रामवासी लोगन मन पहुँचे हवय। तो यहाँ के भंडारा के बारे म, आज के कार्यक्रम के बारे म लोगन मन से जान लेथन। सर, हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म आप मन के स्वागत हे। आज के जैसे आप मन के गांव माँ खम्बेश्वरी के दरबार में भंडारा के आयोजन होइस हे, का कुछ आयोजन होइस हे, बताओ। बोल माँ खम्बेश्वरी की जय। आज नवनिर्वाचित हमर ग्राम के सरपंच पीतर चौहान द्वारा माँ के दरबार में भोग लगाए गए हे और गांव के जतका भी नागरिक हे, ओमन ला सब ला प्रसाद के स्वरूप म लेहे बर बुलाए हे। और हमला बहुत अच्छा लगत हे कि बहुत अच्छा, काफ़ी भीड़ एमेर हवय और सब जनता मन ओकर गोहार ला सुनिस हे, आइस हे माँ के दरबार में और अपन जो भी जैसे भी रहिस अपन दो शब्द बोलिस हे, सब ग्रामवासी मन ला सांत्वना दिस हे और बहुत बहुत धन्यवाद दिस हे। ओकर बाद में माँ खम्बेश्वरी के प्रसाद ग्रहण करिस हे। सर, आप मन के गांव में अगर पहली ओकर श्रीमती जी ह सरपंच के दायित्व संभाले रहिन हवय, अब ओकर पति जी आप मन कमान सौंपे हे ग्राम पंचायत कचंदा के, अब का कुछ नया रद्दा, नया डहार, नया विकास के गंगा के आप मन उम्मीद करत हे सर? हमन ला बहुत खुशी होथे। पहले ओकर पत्नी जी रहिस हवय बिमला चौहान जी, इधर स्वयं पीतरलाल चौहान जी हे। तो हमन यही उम्मीद हे कि अभी हमन के जो ग्राम म हमन के जो जरूरत हे, काम हे, ओला बिल्कुल निश्चित रूप से आगे बढ़ाही और हमर जो सपना हे ओला पूरा करही। अच्छा जी, वही बात ला कहिन कि गांव म विकास के गंगा, जबकि पूरा 5 साल नहीं मिले रहिस हे पद के दायित्व, ओकर बाद में भी कुछ समय में ही अतना मतलब लाखों रुपया के काम करके गांव ला विकास के गंगा बहा रहिन हे। एकर नाम से एक विश्वसनीय होथे गांव के मतदाता मन के। तो और दूसर साथी हवय सर, हमर चैनल सीजी पंचायत न्यूज में आप मन के स्वागत है। आप मन अपन परिचय बता, ये जो भंडारा आप मन के द्वारा के जो करे गए हे, आप मन के गांव के द्वारा का कुछ होना चाहिए? बोल माँ खम्बेश्वरी मैया की जय। सबसे पहले तो मैं माँ खम्बेश्वरी के चरण में समर्पित करत हूँ अपन सुमन भाव। और यहाँ के जो परंपरा है भोग भंडारा के, बहुत ही पुराना है, प्राचीन है। और माँ के दरबार में ऐसे है कि जेन हर भी अपन मन्नत ला मांगथे, माँ ओला पूरा करथे। जेन प्रकार से आज सरपंच महोदय अपन जो अर्चना लेके आए रहिन, ओला पूरा करे बर माँ खम्बेश्वरी के दरबार में अपन भोग भंडारा लगिन। एकर लिए ओला बहुत बहुत बधाई और समस्त ग्रामवासी मन ला आकर के अपन शुभ आशीष प्राप्त करिन हे। एकर लिए मैं ओला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। आप नवा सरपंच से का कुछ विकास की उम्मीद रखत हव सर? काबर बहुत अल्प समय में, हमला भी पता है, बहुत अल्प समय, पूरा 5 साल के कार्यकाल में नहीं, बहुत कम समय में मतलब बहुत विकास करे हे सर। आप मन के एक पहचान बने हे माँ खम्बेश्वरी के दरबार के जो माँ प्रांगण है कचंदा गांव। यहाँ बहुत ही सुंदर कार्य के उपलब्धि लेकर के अपन लक्ष्य ला बनाए रखे हैं और हमन आगामी चाहत हन कि जेन प्रकार से अपन कार्य ला सुचारू रूप से चलाइन हे, ओकर से भी अच्छा अपन कार्य ला चलाहीं और इस प्रकार से गांव के विकास कराहीं। कॉलेज है, यहाँ बड़े हॉस्पिटल है और बैंक है, ये सब के उपलब्धि अपन कार्यकाल म लाहीं, एकर लिए हमन ओकर से आग्रह करत हन और अपेक्षा रखत हन। पिछले पंचवर्षीय के कुछ उपलब्धि आप ला सर ज्ञात होही तो हमर चैनल के माध्यम से कुछ बतला दीजिए। हमन सबसे पहले तो देखत हन कि माँ खम्बेश्वरी के दरबार के सामने म जो मेला परिसर है, ओला अपन समतलीकरण करके यहाँ के जो सौंदर्य है, ओला बढ़ाइन है। और जैसे ग्राम पंचायत भवन है, ओला भी बहुत ही अच्छा रखे हैं, जैसे ऑफिस टाइप के। और इस तरह से बहुत सारा काम है, कुछ चीज़ हर अपन ला ध्यान भी नहीं आते। तो हमन आगे चाहत हन कि बैंक, कॉलेज और हॉस्पिटल, ये जैसे बड़े-बड़े कार्य है, एला करही। और यही अपेक्षा के साथ हमन सरपंच साहब ला धन्यवाद देना चाहत। तो यहाँ के ग्रामवासी मन के सीधा तौर से कहना कि गांव में मूलभूत सुविधा ला लेकर के काम तो करतेच हवय, लेकिन यहाँ माँ खम्बेश्वरी के जो दरबार के पास में एक मतलब यहाँ पर सौंदर्यीकरण के काम होए और लाखों करोड़ों रुपया के काम प्रोजेक्ट कहा जा सका, वह एक अहम भूमिका निभाई माँ खम्बेश्वरी दरबार के सौंदर्यीकरण ला, जेला मकर संक्रांति के एक विशाल मेला के आयोजन होथे, जेहा लगातार पहले 1 दिन 2 दिन होत होत, वह अब 3 दिन तक के हो गए हैं। वह आगे भविष्य में और समय भी बढ़ी और आगे भी बढ़ी। कुछ एकर बारे में आप बता सकते हैं? और मैं समस्त प्रत्याशी मन से निवेदन करना चाहत हूँ कि भाई, चुनाव एक ऐसे है, परीक्षा शब्द से जिस प्रकार से उत्तीर्ण और अनुत्तीर्ण होथे, वही प्रकार से पंचायत में केवल एक व्यक्ति ला निर्वाचित करना रहिस हे, माँ के कृपा रहिस हे, तो ओकर निर्वाचित हो गिन हे। तो मैं समस्त प्रत्याशी जेमन रहिन हे, ओमन जैसे पराजित होइन हे, तो मैं उनसे निवेदन करना चाहत हूँ कि हमेशा एक दूसर के साथ कंधा से कंधा मिला करके गांव के विकास में सहयोग देवैं और किसी प्रकार के मन में द्वेष ना रखें, ये मैं निवेदन करना चाहत हूँ समस्त प्रत्याशी से। अच्छा, एमा हमर चैनल के माध्यम से महोदय जी ये भी अपील करिन हे, काबर कि मत जो होथे, वो अपन मत से मताधिकार के प्रयोग करे हवय ग्रामवासी मन, तो और भी कैंडिडेट है और भी प्रत्याशी रहे, जेमन मतलब ओमा जीत हासिल नहीं करे, तो ओमन से भी सामंजस्य बना के एक साथ मिलजुल के काम करे के अपील करिन हे। तो यही हमन के चैनल के भी माध्यम से अपील है कि एक ही गांव के नहीं, पूरा कहीं के भी प्रत्याशी अगर हार जीत लगे रथे, आप मन सबो जानत हवा, तो ओमा एक प्रत्याशी के जीत होए हे, माने आप जम्मो ग्रामवासी मन के जीत हे। सर, आप का कहना चाहत हो सर मंदिर पर? आप सरपंच बन के यहाँ भंडारा कराए, का कुछ कहना चाहते हो? सबसे पहली मैं ग्राम पंचायत कचंदा के देवतुल्य सभी मतदाता मन ला सादर प्रणाम करत हंव, जेमन आज सच्चाई के साथ दे करके मोला आज भारी बहुमत से विजयी बनाए हे और अपन आस्था जताए हे कि गांव के विकास में एकर बढ़िया सहभागिता रहे और गांव के विकास करे। तो मैं ओमन के आशा और विश्वास ला हमेशा बनाए रखे के संकल्प लेत हंव। आज माँ खम्बेश्वरी के पावन धरती में, माँ खम्बेश्वरी के पावन स्थल में एक माँ के श्रद्धा के अनुसार आज भंडारा के आयोजन मैं रखे रहें। माँ के आशीर्वाद और माँ की कृपा से आज मोला ग्राम पंचायत के पुनः कार्यभार सौंपे गए हे, तो मैं ओला खरा उतरे बर मैं अपन पूरा शक्ति, अपन तन मन धन लगा करके सेवा करे बर तत्पर हूँ। सर, एकर पहली आपके श्रीमती जी, बिमला जी, सरपंच के दायित्व बहुत कम समय में कतका करोड़ों रुपए के काम करिन हे सर, तो ओकर लिए आप का कहना चाहत हो सर? देखा, गांव के जनता हमन ला अपन विश्वास जता करके मत दे रहिस हे, ओकर प्रति हमन काफ़ी प्रयत्न और उन पत्नी जी भी काफ़ी प्रयत्न करिन और उनके ही मार्गदर्शन में आज हमन जैसे भी बनिस ग्राम के विकास करेन और ग्राम ला विकास की ओर ले जाए के प्रयास करेन। सर, आप दूसर बार चुने गए हैं आप मन के, तो आप मतदाता मन से, ग्रामवासी मन के लिए कौन तरह के विकास के गंगा आप बहाहा सर? का अपन नवा उम्मीद होही, आप नया पद में दूसर बार चुन के आए हैं तो सर? गांव के विकास के जहां तक बात है, मैं हा गांव के विकास, पूर्व में जैसे मोला 2 साल के लिए कार्यकाल मोर पत्नी जी ला दे रहिन हे, ओकर सीख के अनुरूप आज कार्य ला हमन प्रगति में लाए बर प्रयासरत रहेन और निश्चित ही हम ग्राम के विकास में अपन सहभागिता निभा के पूर्ण रूप से विकास की ओर ले जाना चाहत हन, ये हमर संकल्प है। सर, आप मन के गांव में और भी प्रत्याशी रहिन हवय, ओमन के लिए खास करके, काबर के ओमन भी आप मन के संगी साथी रहिन हे, ओमन के लिए आप का अपील करना चाहत हो सर का? देखा, हम सब एक रिश्ता, एक परिवार, एक गांव के आदमी हन और हम सब ला जुल मिल करके चलना चाहिए। चुनाव तो ऐसे है कि एक प्रतिद्वंदी दूसरे प्रतिद्वंदी के विरुद्ध में चुनाव लड़थे, लेकिन जब चुनाव समाप्त हो जाथे तो सब ला आपस में भाईचारा की तरह रहना चाहिए और भाईचारा की तरह रहते हुए मैं सबके सम्मान करना चाहत हूँ। मोर ले कोई विरुद्ध नो है। चुनाव हो गए, गांव के जनता जेकर ऊपर विश्वास जताइस हे, ओला चुनाव जिताइस हे और मैं सब प्रत्याशी मन ला, जितना भी मोर प्रत्याशी विरुद्ध में रहिन, ओमन से निवेदन करना चाहत हूँ कि ओमन एक भाईचारा की तरह विचार अपन रख के गांव के विकास में अपन सहभागिता निभाएं, यही मोर आशा और विश्वास है।